असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातल असां लाइ ॼण बदन आहे। असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातल असां लाइ ॼण बदन आहे। इहा ज़मीन मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। इहा ई बेश्त मुंहिंजी आहे, इहो बाग़े अदन आहे। इहो दिल देस मुंहिंजो आहे, बिना जंहिंजे उघाड़ो मां वतनी वेस मुंहिंजो आहे। चवी थो जिस्म मुंहिंजे तां इहो तूं वेस लाहींदे, चवी थो जिस्म मुंहिंजे तां इहो तूं वेस लाहींदे, करे लीड़ूं लिंगन जूं तूं बदन मुंहिंजो विराईंदे, कंदे टुकड़ा मोहब्बत जा नवां नक्शा बणाईंदे। इहे नाटक रचाईंदे लिकी जे वार करणू थई, असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणू थई। अचे को खून जो दरिया अवल सो पार करणू थई। गंगा जमुना जे पाणीअ सां, गंगा जमुना जे पाणीअ सां निभायो कोन तो नातो, सिंधूअ जे जल ते जीअंदे सिंधूअ सां वेर तो लातो। सिंधू जो पीउ आहे मुंहिंजो, सिंधू जा माउ वांगुरु आहे। वतन में साह जिन जो आहे, वतन तिन जो बदन आहे। वतन ते जिन पढ़ियो कलमूं, वतन तिन लाइ कफन आहे। असां लाइ सिंध वतन आहे।